अभी का हाल चाल बा आप लोग के? हमनी के तो ठीक ठाक बा, दोनों बहन ठीक बानी जा। आप लोग बढ़िया होकर जा, हाँ स्वस्थ बताई होकर जा, जा, मस्त होकर जा, कमेंट अपना में लिख काम के में व्यस्त होकर जा। कमेंट में लिख के बताई जा कि कैसन देखिए बनी जाएगा जा। हनुमान जी के गीत लेके आइल बन जा। अच्छा लगी तो लाइक लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर जरूर करो। करब जा। हाँ कमेंट में लिख के बताई जा। छोटे से बाटे ललका बड़का पोछिया वाला बांदरा कमाल कइले बा। बड़का पोछिया वाला बांदरा कमाल कइले बा। कमाल कइले बा हो कमाल कइले बा। सारा सिंदूर गिरा के दहिया लाल कइले बा। सारा सिंदूर गिरा के दहिया लाल कइले बा। लाले मुकुटवा लाले जनेउआ लाले बमुआ सब लाले लाल। बड़का पोछिया वाला बांदरा कमाल कइले बा। बड़का पोछिया वाला बांदरा कमाल कइले बा हो कमाल कइले बा। बड़का पोछिया वाला बांदरा कमाल कइले बा। लाले खरौआ लाले लंगोटवा लाले बदजवा सब लाले लाल। बड़का पोछिया वाला बांदरा कमाल कइले बा। बड़का पोछिया वाला बांदरा कमाल सिंदूर गिरा के दहिया लाल कइले बा। बड़का पोछिया वाला बांदरा कमाल कइले बा। बड़का पोछिया लाले लडुइया लाले बफलवा सब लाले लाल। बड़का पोछिया वाला बांदरा कमाल कइले बा। कमाल कइले बा हो कमाल कइले बा। बड़का पोछिया वाला बांदरा कमाल कइले बा। कमाल कर दिल बा। कैसन लगे कमेंट में जरूर के बताइए।